कि तू सूत जालू आराम से, लेकिन हम आज भी जाग के बिहान करीले। तू सूत जालू आराम से, हम आज भी जाग के बिहान करीले। आ तू हो गईलू के हुऔरी के ई सबके मालूम बा। तू हो गईलू के हुऔरी के ई सबके मालूम बा, लेकिन हम आज भी तहरा बारे में सोच के अपन कीमती वक्त जियान। आज भी उसका चेहरा मेरी आंखों में रहता है।